चला हो आवा आवा चला आगुल बनी जब अपना घर दुआरे अब नजदीक के बा। चली कितना दूर बटे कब से पैदल चला चला उतरा वो एकदम मन हट गइल। बा चला ना अब तंचे दे बाहिने घरवा ह कोई देखी दे का कहै छै कही का अपन शादी बियाह कर लेहनी जे अपना मन से। हां तो शादी बियाह कोई कहि के देखल कितना तो फिल बड़वे कि हाथवा पकड़ के लेके चलता इतना मौगी पागल का खोज लेबा ना न कि पागल थोड़े हम खोज लेबा। हां तब कहे से कहतन चला ठीक है बाटे तब चला चला आवा ये घरवा ह कोई गाना का जोड़ी बाबूजी हो लइका का हो आगो लगा बच्चा हां आगो नी अरे आगो रुक जा झबलवा पकड़ लिया तनी तब ने परछी ना ठीक है बात बोला लिया हो इधर आई हो अबे ना तई हो ये बाबूजी ने हां ये बाबूजी हनी का करता हो बाबूजी चल रे ना तो चल ना रुका परछा ना ले गइल हो हम घर वाला दोरिया पे पड़ी छलै ओने परछ लेबू चल तो ये डेग में दौड़ डलवा लो एकरा में धरवा दे तनी। हां दौड़ में डेग रखा हो बंगड़िया के पहले हम रखी ना रे हो के रखवा एकोटी मोटा भी तोड़ दी। अरे तू खाली फालतू बोलत रहलो ला रखा हो रखा हो तू रखा हम रखी रखा हां रखियन तो ला चला हो चला अगला में बढ़ा बियाह कैला त ना बोलैला हमनी के जी आ रे बाबूजी ई का हो गेल होय करा का गुले अरे का हो गई ई का हो गेल हो बाबूजी दोरिया पर दिमाग खराब कर बड़ा का गुले जी मिर्गी आवेला काहे करा पता ना जाने हो देखा जा तो का जाने का हो कुछ ना कर देली रे आइयो देखा बुढ़ा उगारे तबे ना आवे के मन करेला आ गई तो कि देकर पता ये का कर देनी हो का जाने भगवान मिर्गी भी आवत है पहले से देखो ना का हो गेल करा हम का देखी रे का हो गइल बा कौना गांव के बियाह हो अरे हुए आ चुरामनपुर के ही हो चुरावनपुर में इतने चुड़ैल वाली सन नो कि मत पूछा तू कैसे हो गांव में बियाह कइले लो हम तब डॉक्टर में चल दी रे डॉक्टरी में ना भूत धइले बा ए दुलही मोर रीड का हो देखा दे बब्बा का बाबूजी देखना रे साथ चलत आ देख तो कैसन गांव से लेके चल आइल बानी रोगियाई पपसाई पता नहीं के साथ चलत रे रुको हम दौड़ल पानी लेके आओ तनी घरवा ले तो एगो बात कहीं बुढ़ा हुए नहीं अब का रे बोल रे अक्का जाने कौन गांव से लइले बड़ाई करा के तिलक अरे हम नहीं हो कहते चुरानपुर से लेनी है तो तिलक के चक्कर में बेटा के बुढ़ा देला न रोगियाई के उठा के तिलक हम ले ले बनी हां अपना सुगर चाकर पतो के तिलक बे तिलक के नाम कहनी है कि तिलक लेनी ना है भोग हां का जाने उजे से का हमरा से कहता त ए बढ़िया बाबू पानी लिया दे हनी हो अरे रुक रे रुक देखो तो ए दुलहीन अरे दादा का हुले हर पतो के का हुले देख ले पानी में मार के तद्दा तो निकल ना ले डॉक्टर के बुला दी न साधु जी अरे मैं ए अरे बुझाता ए बाबा तनी चलो तो हमर देखा तो पतो के का हुल बतानी हां देख ली का बात ए बाबा तनी आई अरे का ना करबे? तार गोड़ा पकड़ा तनी अच्छा ठीक बा बैठा जा आई भाई जल्दी बियाह के बबू हमारा दौड़ अबे आते बानी तनी का का तो जाने हो का हो गइल गेल हां गिर गोलिया बेहोश होके दो बा देखा तो का भइल बा ए हेने से देखे ई हेने से आके देखी बाबा अरे ओ हरी से तनी देख ली तो हई तनी नसिया टोके देखी तो देख लो। गोली की बाड़ी देखी देखी बाबा देख लो बाबा देख अरे बाबा का देखी हम देखिए अंतर्यामी ही कुछ न देख ले भइल लेकिन हमर पतो के अरे बाबा तनी देखो घबराई मत बैठी जा देख पूरा देह में पाला नहीं की हो नहीं काहे बाबा ऐसे कहता नहीं देखी देखी ठीक एकदम गोड़वा ना पकड़ा बाबा ऐसा ना हो सकेला हम ठीक कर देना अब ठीक ना हो सकेला। कोशिश करत नहीं अपना से ई का कहता रे बाबा मैटर दूसरा पर हुए हम ठीक कहते नहीं हम देख रहे नहीं अगर हमरा बस के बात होई तो ठीक है बरुए ना तो अपन तुमको देखिए जा का मैटर बा अच्छा हम देख ए बाबा पहले ठीक करा ना तारा ठीक करा तारा पहले हां ठीक हम देखत नहीं बाबा ढोंगी हुई ना हो रे अरे नारे चुप रहो चुप बाबा ना कनी हो कि दूसरा बात बा का बात बाबा डाइन मरला बिल सावते समय डाइन सब हम कोनी हो रस्तिया में का जाने एगो मरलस ये अच्छा हमारा पर
मरला से ना ये करो पे बुझाता नजे मतलब ऐसा दुबारी से बाहर निकलता समय ए बाबा इनकरो पे गइल र तिनकरा के ना कुछ होइल वे करे नाम से बटले रहती है अच्छा इनका नाम जाने तो पूछे एक एकर बा उपाय हां भाई बा हमारा फेरी का जल्दी बाबा ठीक करी ना अच्छा देखो तो नहीं ताबी जो भी दे दी हां ताबीज का सही सलामत जकरा एक से पहले ठीक करो बाबा हम ओइ जे एकदम जाके धावा बोली हां मारो एकदम मारो जादू के चल जाओ जे बाबा छू राम सीताराम कुछ ना देखो ना तोर बेहोश हो गरल हुआ एकदम चलो बहन तब हम ना ए बाबा ए बाबा जी रह जाई भिक्षा से ले लेम तब जाई क्या दे तो जा भिक्षा गोड़ लगला गोड़ लगा पहले खुश रह गोड़ा तने बा मस्त रह ए बाबा गोड़ लगा तनी कल्याण भगवान कल्याण भगवान हमहु लग लेता नी बाबा जी के गो मस्त रह आशीर्वाद बाबा दे दियो बढ़िया आगे चल ले चला तनी बाबा मतलब हम चल तनी हां चल चली बाबा चल बाबा दुख और कुछ खाओ ना लेबो ना ठीक बाटे बालक हम अब ओकर पानी परेशानी ना आई कुछ ना हम ठीक बा जय जय राम सीताराम जय वाला जी